घर ठहंदो आहे रहण वारनि सां, घर ठहंदो आहे रहण वारनि सां, न भितियुनि सां, न कमरनि सां, न दरियुनि सां, न दरवाज़नि सां। घर ठहंदो आहे रहण वारनि सां। हिकु वॾो प्लॉट वरितो, ॾाढो वॾो घर ठाहियो। हिकु वॾो प्लॉट वरितो, ॾाढो वॾो घर ठाहियो। अॻियां आंगण, पुठियां आंगण, वण ॿूटा खूब लॻाया, अलॻि अलॻि क़िस्मनि जा गुल लॻाया, वॾा वॾा कमरा बि ठाहिया, ॾाढियुनि सुठियुनि लाइटुनि सां सजाया, ॿाहिरि जो पेंट अहिड़ो हुयो, चंड जी रोशनीअ में चमचम चमकंदो हुयो। अख़बारुनि में फोटा छपजंदा, मैगज़ीननि में चर्चा थींदा, परियां परियां माण्हू हुनखे ॾिसण ईंदा। पर कंहिं कारणवश कोई रहण न आयो, बंदि पियो रहो केतिरनि सालनि खां, भरिजी वियो मकड़ीअ जे ॼारनि सां। घर ठहंदो आहे रहण वारनि सां, न दरियुनि सां, न दरवाज़नि सां, न भितियुनि सां, न कमरनि सां। घर ठहंदो आहे रहण वारनि सां। घर में चाहे माण्हू रहंदा हुजनि, पर पाण में विढ़ंदा हुजनि, भाउ जो दुश्मन भाउ हुजे, नक चढ़ियल भाॼाई हुजे, ॿारनि खे प्यार मिलंदो न हुजे, वॾनि जी इज़त थींदी न हुजे, हर ॻाल्हि में पाण में झगड़ो हुजे, प्रॉपर्टीअ खे वठी रगड़ो हुजे, मशहूर थी वेंदो अफ़साननि सां। घर ठहंदो आहे रहण वारनि सां, न भितियुनि सां, न दरवाज़नि सां, न दरियुनि सां, न कमरनि सां। घर ठहंदो आहे रहण वारनि सां। घर चाहे नंढो छो न हुजे, हुन में 2 या 10 रहंदा हुजनि, पर पाण में प्यार सां रहंदा हुजनि। धक हिक खे लॻे त सूर ॿियनि खे थींदो हुजे, रुखी सुखी खाई बि चैन जी आराम जी निंड सां सुम्हंदा हुजनि। घर उहो ई चवंदो, भॻवान बि उते ई रहणु चाहींदो। घर ठहंदो आहे रहण वारनि सां, न भितियुनि सां, न दरवाज़नि सां, न कमरनि सां, न दरियुनि सां। घर ठहंदो आहे रहण वारनि सां। घर ठहंदो आहे रहण वारनि सां। पंहिंजो घर जे घर न आहे, त घर उन्हीअ खे ठाहे वठो। पंहिंजो घर जे घर न आहे त घर उन्हीअ खे ठाहे वठो। जेके बि साण रहंदा हुजनि, प्यार सां रहणु सेखारे छॾियो। न मालूम कंहिं घड़ी हुनजो बुलावो अची वेंदो। जंहिंजे लाइ बि विढ़ंदा आहियूं सभु इते रहिजी वेंदो। रहिजी वेंदियूं यादगिरियूं के सुठियूं के खटियूं, जे त यादगिरियूं सुठियूं हूंदियूं, यादि कंदा इज़त सां, यादि कंदा प्यार सां। घर ठहंदो आहे रहण वारनि सां, न दरियुनि सां, न दरवाज़नि सां, न भितियुनि सां, न कमरनि सां। घर ठहंदो आहे रहण वारनि सां। घर ठहंदो आहे रहण वारनि सां।